अमोल। हा। छो बेटा। शाबास। कुंती मंत्र शिकी ती पाच। हा। तमने ना हानू जर फोडन टकडा टकडा करन देऊ लागत भजने ना। कुंती मंत्र शिकी पाच। पाच। बेटा वियेच छो। छो। सूर्य मंत्रेती कर्ण चलोगो। कुंती कन मंत्र रेगे चार। चार। बेटा चलार पाच। पाच। जाय दो, थांबो, आबू विषय छोड दो। कुंतीन मंत्र कतरा शिकीच? पाच। एक मंत्र कुंवारपणेमच दिटी गुरुप, तुका म्हणे, ज्या नाही विश्वास, ते पावा पुराणी वाचून, विश्वास तुका म्हणे, विश्वास नाही ज्या मनी। हा। विश्वास छेनी, कुंतीरो विश्वासच रकोनी, कारण सूर्य मंत्रेती कर्ण तयार किदी, नंदीम छोड दिनी। हा। मंत्र रेगे लार शिल्लक चार। चार। लार बेटा वियेच पाच। हा वा। आणि एक ते वियेच। एवढी देख, भजन फुकट छेनी। वेराळू रे वो नामेरी गरज मन पडी छ दयाळू रे। नामेरी गरज मन पडी छ। लेलो लेलो नाम लेलो, मुंडेती मीठो बोलो। दयाळू रे। ए छोरा। नामेरी गरज मन पडी छ। आओ, एवढी संत के, हाका मारी नाव। ते नावच नाही ठाव। उ नामेर गरज छ, उ नामच मालम छेनी। शाबास। पण नामेती काही वच। हा। नामेती काही वच जको मारकन दृष्टांतेर सिद्धांत रच। हा। तमार नाही बकळो रेनी। पंडित भिया, तार वाया वियो। बरोबर? फेरा कतरा फरी? सात। सात फेरा फर लिदी। बामण हाते मायर हात चढा लिदो अन वो बाईकन माईप दे दिनो। हा। नामेती काही वच। भजन कधी न जाणू, दृष्टांतेर सिद्धांत। बाईकन माईप दे दिनो, बाई नाम लिदी। केमाईन? आयना माईन। नाम कतरी वेळा लिदी पंडित भिया तारो? एक वेळा। एकच वेळा? हा। जर वो बाईर पगे मायर चप्पल तुटगे तो दरावच कोण? तार पंडित भिया। का? नाम लिदी छ नी। जर वो बाईर डिले परेर साडी फाटगी, हा, तो दरावच कोण? तार पंडित भिया। का? नाम लिदी छ नी। एकच वेळा नाम लिदी। हा। दी वेळा कोनी लिदी, एकच वेळा। हा, हा। कतरी वेळा? एक वेळा। वो बाई जर बीमार पडगी तो हॉस्पिटलेम लेजान भरती करच कोण? पंडित भिया। कारण? नाम लिदी छ। अरे नाम ल। हा। जन वच माग त्यासी पुढे, हा। माग त्यासी पुढे धनी अनिकासी उरे, संत उदार उदार भरले अनंत भांडार। भांडार। आणि आजी काही के मेलच? हा। मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राही संभाळीत, आलिया आघात निवारुनी। पण गत कस वेगी, गती केवू वाटच। हा कनी? कारण की भजनेरू स्वरूपच। तार हांडी शिजच। पण उ गत कस वेगी, लॉकडाऊन डेम वाया वेगो। हा। लॉकडाऊन डेम वाया वेगो। वेगो। गरीबेर छोरी, हा। श्रीमंतेर घरेम चली गी। चली गी। गरीबेर बेटी श्रीमंतेर घरेम चली गी। हा। पण श्रीमंतेन वो बेटीर किंमत छेनी। छेनी। वर कामेर किंमत र। शाबास। रातभर बिचारी वालू मामार तेरवी भजन सांभळी रे। हा रे। काही सांभळी? भजन। भजन सांभळी विजू। हा बा। पण देवीचंद महाराज आयो कलागो। हा। नाम। नाम। मधुकर महाराज आयो कलागो। नाम। नाम। हा। अमोल महाराज आयो। नाम। पण कर्मे धर्मेती वन दी रोजदाळणी असी मळी ती। हा। गाम माईर एक बुडली। हा। अन टांडे माईर एक डोकरी। डोकरी। हा। गाम माईर एक बुडली। अन टांडे माईर एक डोकरी। वो विचार मांडी विचार। बाटी खातू खातू। बाई, रातेन देवीचंद केरो तो नाम। हा। मधुकर केरो तो नाम। अमोल केरो तो नाम। लोक कच मधुकर महाराजेर भजनेम कतरा पण कोनी र, कतरा पण भूक रेच। हा। काय ठीक छ बा। ओन बगल करो। पण हा। पछ वो नाम लिदी छोरी। हा बा। ए नलवेरी। हा। तू नवीन छी कलागो, तू नाम ल। नलवेरी नाम लिदी। लिदी। सूर्याला आग आहे, हा। चंद्राला डाग आहे, हा। जो माझ्या मालकाच्या गालावर राग आहे, तो खरा प्रेमाचा भाग आहे केलागो। केर नाम नंबर कटो? नलवेरीरो। पण बुडली नाम लेन लगाडे। हा। अब बुड डोकरी नाम काई लिए नंदू महाराज? शाबास। ऊ की, हा। दारी होती बाबूळ, हा। दारी होती बाबूळ, त्याला हिरवा कच पाला. शाबास। शामराव नवरा मेला म्हणून गोबऱ्या नवरा केला कला। हा, डोकरी। वेजाय नाम? वे। डोकरी रेगी। हा। डोकरी केला। बुडली। आता तू घे न माय म्हणी, मया घेतलं। हा। डोकरी सरळ। खत नाम लिदी। हा। ए बाईयो, हा। म कोनी भांडरी क लागो। हा। कनाईच। हा, हा। म कनाईच कोनी भांडरी, हा, मार बोडी भारी भांडरी, हा। थावऱ्यारो नाम लेरेचो, हा। अन गोबऱ्यारी टांडरी वेरेचो। हा। वेराळू रे वो नामेरी गरज मन। पडी जा, जाळू रे नामेरी गरज मन पडी जा। नाम लेलो, नाम लेलो, मुंडेती मीठो बोलो, दयाळू रे। ए थोडा। नामेरी गरज मन पडी जा। ए, कतरा अक्षरी छ तारो नाम। हा। कत कत वो पडच काम। बोल, बोल, बोल। कुणसे नामेती वच रे बदनाम। हा, हा, हा। वो नामेन तार बगल थाम, वेराळू रे सत नामेरी गरज। मन पडी जा, दयाळू रे नामेरी गरज मन पडी जा। से लेलो नाम लेलो, मुंडेती मीठो बोलो, दयाळू रे। ए। नामेरी गरज मन पडी जा। हाव, हम थावऱ्यार नाम लेन गोबऱ्यार टांडरी वेती बजेट वेईनी। वेईनी। आता कळणू लागच काई। हा। अन ये नाम म्हणजे काई? काई? ये एकंदी छेनी। अक्षर छ। हा, हा। येन अक्षरेर पुराव लाभलू महाराज। हा। महाराज, हा। अक्षर कतरा? एकंदी, अढाई, तीन कोनी। हा। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी वर्णन कीधो। हा। 15.5व्या ते रजवस्तैनी। शाबास। 15.5व्या ते रजवस्तैनी, तैसी तुतियाच्या बोलणी, उग्याच माता ठेवू चरणी, हेची भले। हेची भले। वो नामेर गरज छ आत। शाबास। पण वो लागच कसो? हा। लागच कसो? हा। भजन केरोच भेन महाराज। म कोनी, मार दकान छ रेडीमेड। हा। अब हिरानी बदनूर दकानेम पंडित भ्या तार सरीको शर्ट छ। हा। म्हणजे तार नामेती सिडोच काई? हा, हा। ई मोठपणा केरो। अरे हिरानी बंधू मार शर्ट सिड मेलो तो तार शर्ट सिरटो कोनी। हा। वो रेडीमेड दकान छ। हा, बरं। कारण कच भजन केरो जो म कोनी केरो। नाही। पारखीन, पारखीनच पारख कळाचा कळा। कळाचा कळा। ए थोरा। ए मन क्या, ए मन क्या। ए। मन क्या देव बळो जने रे। येन फक्त भजनेन पारखी लागच। पण केरो, जेरो पारखी जको, एकला कसो वेगो, राजा, राजा रे राजा। हा। पण राजा बुडो वेर बाद मरगो। मरगो। पण पच आबू गादी केन मळिये? बेटान। हा बा। पण बेटान केलाग बेटा ई राजगादी संभाळ। ए या, या। हा। म संभाळू छु। हा बा। पण म राजा नवो। प्रधानी नवो। मन राजा नवो तो प्रधानही नवोच आहे। नवोच आहे केला प्रधान। पण याडी अनुभवी र। हा बा। ए बेटा। हा। दोई आखीती आंधळो छ र मार मोत्या। हा। पण पारखी छ। पारखी छ केला। याडी वो पारखीन काई चाटू काई, दोई आखीती आंधळोच भोकनो। अरे येन कत ले हिंडू? कत डोरी बेटा। हा। ऊस आहे डोंगा। हा। ऊस आहे डोंगा, हा। परी रस नाही डोंगा। हा। काय फुललास रे त्या वरच्या रंगा। वर उपरेर रंगेर छेनी। हा। तमार उपरेर बनवा बनवी छ, हा। माईर काई के मेले छ, ऊपर की तो बेटा तुम्हारी बनवा बनवी, अंदर की राम जानी। हा, वा। भजन लार जाजी होटो आवच। हा। पारखीनच पारख कळा। कळा, कळा। ए धरा। ए मन क्या, ए मन क्या। ए धरा। मन क्या देव बळो जने। ए कुंतीरा रे छो छप चार। बोल, बोल। ए थोरा। हा। कुंतीरा रे छो छप चार, वेटा करता येंदूर बरोबर। वा भाई वा। ज्ञान गरु, ज्ञान गरु कनेती मळा जमळा। मळा जमळा। ए। मन क्या, ए मन क्या। ए धरा। मन क्या देव बळो जनी रे। हाव, सद्गुरु सारखा असता पाठी राखा, सद्गुरु कोण लागच? जरूर। जना ई पारखी बनू लागच। हा बा। उचलली की लावली टाळ्याल छेनी। हा, हा। हा, आणि एवढी शास्त्र केरो भेन, म कोनी केरो। हा। अनुभाव आले अंगा। अनुभाव आले अंगा, तोची जगाला सांगा। तमार धोणो भाटा पडो। लोकुन केते हिंडो दे धोणो धो। जमेनी। आपणो देख। पण येंदुर गत कस वेगी। हा। हमारी एवढी राठोडेर पार्टी। हा। सरपंच आता लायरो म्हणजे? लायरो। सरपंच आता लायरो म्हणजे? लायरो। आपली आळीम सरपंच बनायरो करून 1.5 लाख रुपया खर्च कर मेले। कर मेले। कोण? राठोडेवाळ। राठोडेवाळ। लारेर पवारेर येटाळी। आपले। 2-2.5 लाख रुपया खर्च कर मेले। हा। पण काय कहो? अरे हमार पवारेम सरपंच बनायरो म्हणजे? लायरो। लायरो। हा। पण कर्मे आणि धर्मेती। शाबास। आरक्षणच घिसळणार आवगो। पच काय करो छो? विलाज काही चालो दोईरी, वंदुरी दी तीन चले गे नी, ये थंडेगार वेगे। हा। पण ऊ निकळ काही र, घिसळडा घन कुटे वाळो र। हा। घिसळडा घन कुटे घन कुटे वाळो, वन काही मालम। हा। पण सवार आयवाळो 15 ऑगस्टेन झेंडा फडकायर। हा। झेंडा फडकायर। हा। सरपंचन बलाय। हा। पण सरपंच लेट आयर, नंतर पुरे मास्तर, पुरे गामेर सदस्य, अध्यक्ष से, सचिव से अंताणी वत बेटे ते। हा। पण ई कोण बेसरो, जनवर लारती चपरासी आवगो। हा। ओ सरपंच साहेब, लोकाईल म्हणावं लागते म्हणे, खाल बसा, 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 उठा, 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 उठ, उठ, उठ के निकला, तो बसा, बसा, बसा। अभी ये अडावणीवर कामा केरो छु म। हा। हा, पछ येंदून देखान हुबे वेगे से। हा। पछ चपरासी को करन, बसा, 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 बसा। हा। घिसळडान कळगी वात। हा, हा। आपलेन देखन कोई अधर किदे तो बेसो बेसो करू लागत। हा, वा। वो ते दिया घिसळडा घनगिन कुटो, बाटी खालदोन खेते सामू निकळो। निकळो। बाई मन क्या 10-15 झाडं बेटी वेरी। अब ये सरपंच जारो करन हुबर वेगी। हा। अब येर मातेम ऊज भरागो। हा। हा, येर मातेम ऊज भरागो। अन ऊ केरो, हा। बसा, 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 बसा। नानक्या झडपीये काही। हा। सोमत रे। हा। ए छोरा। हा। ए भजन्या। सोमत र निंदेन जगा भेजो तारो। कामी लगा सोमत र। नक्की। सोमत र। परफेक्ट। सोमत र निंदेन जगा। ए। भेजो तारो कामी लगा। ए सोमत र निंदेन जगा रे भेजेन तारो। कामी लगा सोमत र। नक्की। सोमत र। परफेक्ट। सोमत र निंदेन जगा। ए, ए, ए। भेजो तारो कामी लगा। ए, सेरी वेळ छेनी निंदडी जगा। बोल, बोल। सोयरी वेळ छेनी निंदडी जगा। हा। मळो अविषयेन कती कामी लगा। वा, वा, वा। को मत रे, हा। रो मत रे, हा। जो मत रे, हा। केनी बक मत रे, हा। बक मत र निंदेन जगा रे भेजो तारो। कामी लगा सोमत र। नक्की। सोमत र। परफेक्ट। सोमत र निंदेन जगा। ए। भेजो तारो कामी लगा। हाओ, जना पारखीन कळजाय वाढर, छो छिपचापर, कर, सांभळ ये छिपचारो, कर्ण ये मंत्रेती वियो, धर्म ये मंत्रेती वियो, हाव। भीम ये मंत्रेती वियो, हाव। अर्जुन ये मंत्रेती वियो, हाव। नहकुळ ये मंत्रेती वियो, अन सहदेव कतेती आयो? हाव, एकच आपला अर्थ। एक के वेते तो, अन न जुळो वेतो। कोणी केवळ, केवळच। ए, कोईच काही नाही। हा, ही वात पटली। बरोबर छ। हा। हा। ऋषीर। हा। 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 चार। पाच। बराबर छ। हा। हा, भजन छ भजन। सांभळो। बिंदास। बरोबर छ नी? हा। अरे, सांभळ ना महाराज आबा। हा। बरोबर छ? कुंती कन। हा। भिया साधू तू केची र केन, आत्मान जाळे बाळे ना। पच संत कीची केन केन। आत्मान जाळे बाळे ना। ए, पच साधू कीची केन। आत्मान जाळे बाळे ना। वेंडो संत जाळीची तू केन। आत्मान जाळे बाळे ना। ए, दुर्वास मुनी तोरा फेना। हा, हा, हा। कुंतीरो गुरु रपणना। बोल, बोल। पच मंत्र दीची केना केना। आत्मान जाळे बाळे ना। वेंडो साधू कीची तू। आत्मान जाळे बाळे ना। ए, कुण धुंडो तोरे माये बापा। वा, वा, वा। ए भिया। हा, हा। कुण धुंडो तोरे माये बापा। बोल, बोल। ए भिया, कुंतीन राखेरो सरापा। वा, वा, वा। पच बिजुडा कीची तू केना। आत्मान जाळे बाळे ना। भिया साधू कीची केना केना। आत्मान जाळे बाळे ना। आओ, सराप कुंतीन कोनी र महाराज। हा, हा। सराप पंडू राजान र। हा, बा। पंडू राजान सराप रेर नंतर का तू सांभळल ना? पच ई कुंती मंत्र कहा शिकी? हा, हा। येन काई गरज र? हा। सांभळो। किती नी? काई समज? महाराज, महाराज वर केळीच कुंती कुंवारपणेम शिकगी। महाराज, भजन जाहीर छेनी। हा, हा। कुंवारपणे बाहेर छे ये। हा। कुंतीन। पाच। दुर्वास ऋषी। हा, हा। शाबास। भाटा महाराज भेन लोक। महाराज, टाइम हम, ई तो प्रश्न मारो छ। सांभळो, दकान भुगडार छेनी, सांभळन लेलो अब। पेलो प्रश्न तमने जुळोच कोनी। हा, एक, हा, भजन्यान कोनी। सांभळन लेलो सदुभ्या। जना हनुमानेर वाया महाराज जे व्यासपीठे बेटो छ, ई एकदन, सांभळो रे, ई एकदन आपल्यान खोटो पाडो। हा, साधू मनक्या कीची तू केना। वेंडो मनक्या कीची तू केना। ए कुंती माता गिरी रा फेना। पंडू राजारी अस्तुरी बेना। पच धुंडन देखीची तूच केना। साधू मनक्या कीची तू। ए कसे सारू लिदी मंतर। छोरी वेती ती भिया कुंवार। हो। मंत्र कसेन लिदी ती? छोरी तो कुंवार छ। छोरी कुंवार छ, सगाई छेनी। काई मालम पाडो जावो ना। वेंडो मनक्या कीची तू केना। ए, कसे कसे सारू मांडी जापा तपा। मंतर कोनी आय आपो आपा। भाई वा। पाचा धुंडन देखीची तू येना। साधू मनक्या केरो केना। अबे तोणी फक्त कुंतीर विषय आपण लान छोड दिने, छो बेटा अन मंत्र पाच, छो बेटा कतेती विये, ई प्रश्न छ। हनुमानेर वाया तमने झुटो वाटिये, दररोज दररोज उचलली पालन पुढच्या गाव, सांभळन रे, पुढच्या गावाला चाल। म आतेती लेजान ताणी हनुमानेर वाया ई करा दिनो। अब मार दी प्रश्न छ, ये बेटा छ छो, पॉइंट मारवाळो छ, बेटा छ छो, मंत्र छ पाच। दुसरो मार वाया भाई छ, भाई भेने बेटी छ मको, राजा दशरथेन चार बेटा आणि एक बेटी। महाराज, सांभळ रे छो, एक खांदे प, सांभळो, एक खांदे प याडी न एक खांदे बाप लेन मको। अरे पण ये तो ऊपर चार दिकारे छ नी। छ? मांडू छू, भजनेर बुड मांड जाऊ छू। मानोरी जी दशरथ पेटेती रेगो राम। वा भाई वा। केदो नी तू दशरथ पेटेती। रेगो। ए वाचल तू दशरथ पेटेती। रेगो राम। धुंडल तू। हा, ई जे छोरी छ, जेर नाम छ शांतावन, ई केरी छेनी, ई कैकईर छेनी, केरी छेनी ई, ई छोरी केर छ। अरे विजू, हा। एक तो सायत्रारी छेनी, कौशल्यारी छेनी, हा। कैकईरी छेनी, हा। देखला तू दशरथ पेटेती, धुंडल तू। ए, आता वात छेनी भिया मोटा। राजा दशरथ रो आयो पेटा। ए, बोल, बोल। धुंडल तू दशरथ। मनोनी जी। हो। दशरथ राजा पेटेती रेगो छ, अन दशरथ राजार पेट कुण लायची, ई अंगेर भजने की, ई मधुकर महाराजेर पॉइंट छ, न जर आतो विये, तो ऊर उत्तर दे अतरी ताकद छ।